ओह तोर बड़े दाई हे। तोर बड़े दाई, आँखी कान नी दिखत होही, कोन हे ते हरे? हाँ। ये हमर बहिनी हे। मोला कोन आहे कथे? हाँ। भाई, सब झन के हो गे शादी। मैं गए थे फिर। गए कथे? ए दे, अतिक बेर हो गे। अरे, ओ बुद्धू के दाई ल देखथव, ए बुद्धू के दाई नइ हस का वो? ए भैया। का रे? बुद्धू ला मैं जानत हँव। हाँ, हाँ। बुद्धू ह नी। हाँ, हाँ। सुत के उठे हे। अच्छा। भौजी छोड़े तरिया डहर गे। अरे, तरिया डहर काबर गे होही जी? हाँ? हम का जानबो जी, काबर गे हे ते? है तेरे कहाँ के नहीं तो। ए बुद्धू के दाई नइ हस का वो? कस वो, कहाँ जाथस, कहाँ जाथस? काहे वो, काहे वो? अतका बेर के चिल्लात हों, तोला थोरको होरा नइ लगत होही वो? अतकी बेर चिल्लात हों कथस? हाँ, हाँ। ए हवा सुत के उठे हवस, मुड़ में राख नाक निकले हवस। हाँ हो, मैं मुड़ में राख नाक के निकले हों, अउ ते घर डहर बर सब सकेला बटोरत हो का? कइसे नइ सकेलथन का कसम? दू बार जी, दुनों झन माई पीला हरो का दुनों झन? नहीं, हमन दूसरा दूसरा न, उढ़रिया, उढ़रिया। ले देखत हस। अरे माई पीला ते नइ दिखत होही उल्लू। लड़ाई झगड़ा होता है। तेरे कहाँ के नहीं तो। जा, जा, जा। हाँ, तुरंत भेजत हों मैं। हाँ, भेजत हों कहाँ? कस वो आइस हाबे, कोन जनी केदे डहर गिस हाबे का नहीं। हाँ। कोन जनी का झउहा धरिस, का बाल्टी धरिस, का काला धरिस, ते मैं ते देखबे नइ करेंव। रात दिन ओकर डबरा छीते के मारे मैं थर्रा गे हवों। जिहाँ देखबे तिहाँ खाली डबरा, फल्लार, फल्लार, फल्लार। रात दिन डबरा छीतई हे वो। एक झन लइका भगवान देबे करे हे, का कहिबे? ओकरे सेती पढ़ ले रे, पढ़ ले कहो, का कहिबे? वो टूरा ल आरो कर तो वो। बला, बला, बला। बला ना वो। ले। अरे यार, बुद्धू, आ बेटा, आ। अरे, अरे। क्या बात है रे? माँ कसम से, वो टूरी मन आए रहिस हे, मोला मारत रहिस हे। अच्छा दबा दबा घटका हों मैं ह। ले, देखत हस? अरे जम्मो टूरी मन ठठा के ला जावत हे, अउ मार वहाँ दबा दबा ठठा हों कहत हे। अच्छा रे? या, ते हरस गो? नहीं, कोई दूसरा हरे। दाई वो। दाई वो! मैं एकर दाई हरों, अइसने एकर दाई फुल पैंट पहिने रहत होही ना रे। का बताओं रे, मोला दाई कथे। कइसे, कइसे खड़ा होत होगा? कइसे, कइसे रे? वाह रे। दादा गो। ओहो, ओकर दादा हरे, लुगरा पहिने बने हे। तोला एक ठन घलो चिन्हारी नइ हे का? केदे दाई अउ केदे ददा ते ह? त तुमन उलुट पुलुट काबर खड़ा होत हो गा? वाह रे त भला, उलुट पुलुट वाले नहीं तो। कस रे? काय गो? कहाँ गे रहेस रे? मोला कहे दादा, हाँ, हाँ, हाँ। मोला नौकरी मिलिस हे दादा। अरे बाप रे, तोला नौकरी मिल गे? मोला नौकरी मिलिस हे। का नौकरी बेटा? अब तुमन छूते छूते खाहू दादा। ओहो, अब तोला नौकरी मिलिस तेकर सेती? तुमन छूते छूते खाहू। अब कते इसने सुते सुते खात होही रे? सब बइठे बइठे खाथे तब। वाह, अरे दुनिया ह बइठ के खाथे, तो सुते सुते खाहू कथे। हाँ, हाँ। मोला नौकरी मिलिस हे गो। अरे बाप रे, कस रे बुद्धू, तोला का नौकरी मिले हे बेटा? नीचे नी गो। हाँ, हाँ, हाँ। निकुम बस्ती में। अच्छा। अब्बड़ जन आयोजन रखे हे गा। का रखे हे? आयोजन। अरे अजक रखे रे, हमर छत्तीसगढ़ के नाचा संघ के पूरा कार्यक्रम इहाँ सब, ओ जिला, वो जिला, सब जिला के सब आदमी मन कलाकार। हाँ, हाँ। हमर भैया मन कहिस नाचा वाले मन हा। का कहिस? अरे बुद्धू, हाँ, हाँ। आई, ई हमन सबो मन खाही। हाँ, हाँ। काकरो पेट गड़बड़ाही। हाँ, हाँ। अब हमन जाही। हाँ, हाँ। ते बाहर के छकेल देबे किहिस हे। साला छकेल देबे किहिस हे, अरे, बहरैया सकलैया नहीं तो। अरे बात अइसन हे बेटा, आय? काबर आजकल साक्षर बने, घरों घर सुलभ बने हे। हाँ। वाजिब में किस वही 3 दिन के नाचा गम्मत चलत हे। हाँ, हाँ। अउ ते वइसने दिखिस जइसने पइसे। अरे सकेल के कम से कम साफ सफाई हर जगह ला रखना, स्वच्छ बनाना हे। हाँ, वइसने ताय गो। ये बात हे। कस रे? ओए। या। अउ वो बने असन में फुल पैंट ला पहिनबे के रहे हो, ये झालर मन, ये का हरे रे? ओ मन गरम थे गा। हाँ? ओ मन गरम थे। वो ह गरम थे? हाँ। अउ ये ह? ये बने होथे। काबर? ये नहाए कोबे खोरे बर सुभित्ता होथे। हाँ, तेरे सुभित्ता वाले नहीं तो, ये नहाए खोरे बर तो सुभित्ता जाथे रे। हैं? कस रे बुद्धू? ए, काय रे, ये ह, ये ह? ये तो एकदम काम के चीज हे गो। कइसे कहेस? ये तो मुँहबाड़िन के टावर हे गो। का बता रे मुँहबाड़िन वाले, मुँहबाड़िन किथे? अरे दुनिया मोबाइल चलाथे ते मुँहबाड़िन किथे का? देखो, कस रे? एकर बेइज्जती मत कर। काबर रे? हाँ, एकर सम्मान नहीं करबे ना। हाँ, हाँ। ते जतका मोबाइल चालू करथे नहीं। अच्छा, अच्छा। वीडियो डाउनलोड नहीं होय। अरे बाप रे, ई ओकर टावर हे रे। त गो। अब ये ला कोई निकल गे तब? ये काम नहीं करे मुँहबाड़िन हा। पूरा झिलमिला जाही का? वाह रे मुँहबाड़िन वाले। काय रे? चुप ना गो, दाई वा। ये तो दाई वा। दूध पीबो। दूध पीबो। वाह रे। अरे बेटा बुद्धू, अरे आज केहे ते दूध पिए बर केहेस ना, आज ये दे बरवाही रिहिसे, पहाटिया आइस जम्मो ला दूह के लेगे। या। आज तो बरवाही रे, कहाँ दूध ला पाबे? त दुहनी कैसे खुड़ुर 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 बाजत रहिसे। वाह रे खुड़ुर खुड़ुर वाले। अरे। बाजत रहिसे, तेकर सेती खुड़ुर खुड़ुर बाजत रहिसे। आओ दादा गो। काय रे? दादा गो। काय? सुन ना गो। हाँ, हाँ। ये तोर बिहाव हो गे हे दादा? का बताओं गा ये लइका ला? ये मोला पूछथे तोर बिहाव हो गे हे दादा किथे। कस रे? काय? मोर बिहाव होय तभे ते आज का रे? ईमान से। नहीं तो लबारी। अरे काय बेटा? हे दाई, अउ तोर शादी हो गे हे वो? वाह, ले तो भला। है? तुम दोनों झन बिहाव शादी कर दे रहे हो? बिहाव हो गे हे बेटा, बिहाव हो गे हे। हमला बारात नहीं लेगे। हमला बारात नहीं लेगिस, हमला बारात नहीं लेगिस। कस रे बेटा बुद्धू? आय? अरे ते कहाँ, तोर तो अता पता नहीं रहिसे रे। सिरतोन में गो? तब ये देख शादी होय के बाद 5 साल के बाद तोर सुंदर जनम धरे बेटा। या? या? त तुमन शादी के बाद में 5-5 साल देरी कर देव गो? ले तो भला 5 साल देरी कर देव गा किथे। अरे बेटा, भगवान घर देर अंधेर सब घर लगे हे। हाँ, हाँ। कोनो ला आवत जावत में लोग लइका दे देथे। अच्छा। कोनो ला 1 साल, 2 साल, 5 साल, कोनो ला जिंदगी भर घलोक नहीं मिले रे। हाँ, हाँ। तब? आओ, दादा गो। काय? ते मोला मया नहीं करत दादा। वाह। काबर मया नहीं करहूँ? ममा बने कथे। ममा बने किथे? अहो, जा ना तोर ममा घर का। का मया करही का, लमसेना तो हे। देखत हस। अतेक बड़े बेइज्जती अउ मत कर मोर निकुम बस्ती, मोला लमसेना किथे ला देखत हों ना। लमसेना, लमसेना नहीं करबे, वो निकुम बस्ती रहे। हाँ, हाँ, मैं लमसेना वैसे गोबर भरत रहूँ वो। का बताओं? हैं? अरे, ओए। ते काबर अतेक बड़ मोर बेइज्जती करथस रे? नी करे हों गा। हैं? एकरे सेती तोला केहेंव पढ़ ले रे बेटा, पढ़ ले केहेंव। काबर नहीं गे स्कूल रे? गे रहेंव गा। कब गे रहे? गे रहे। कब गे रहे? वो टाइम में जब स्कूल में गुरुजी अउ मैडम मन अंडा देते हैं। अंडा देत रहिस, वाह रे। गुरुजी अउ मैडम मन अंडा देत रहिसे। अरे वइसन बात नो हे बेटा। अरे कमजोर लइका के लिए सरकार ह योजना बनाए रहिसे कि एक एक झन लइका मन ला, अरे तंदुरुस्ती लाए खातिर बर स्कूल मन में पका पका के बढ़िया सुंदर अंडा देत रहिस। अच्छा। तब? मैं दूसरा सोचत रहेंव गो। दूसरा सोचत रहेव, गुरुजी मन अंडा देत रहिस का। तेरे का। बाबू रे, ओकरे सेती ना, ते पढ़े लिखे नहीं अस। अरे कोनो करा शादी बर बिहाव के योजना लगथे त मैं अइसने थर्रा देथों। सुन गो। हाँ। तोर सन नहीं जामे। काबर? कई साल हो गे जाथस खोजे बर। हाँ, हाँ। त घर ले पैसा मांग के जाथस, मोटर ले उतरथस, होटल में खुसरथस, हाड़ा गोड़ा चुचरथस, अउ नी मिलिस कि घर में दाई घर में खुसरथे का? वाह रे, अरे वइसन बात हे बेटा। अरे कोई कर जाथों, आजकल पढ़े लिखे के जमाना हे, पूछथे मोला गा, जाथों परास करके बहुत देखे हों, का करत तोर बेटा कही, त एला काला बताहूँ गा गोबर चोता ला, है। पढ़े लिखे रहितिस, कहीं नौकरी करत रहितिस, आजकल ओकरे जमाना नहीं मिले रे, कोई कर नहीं मिले। ए माँ कसम, तोर बिहाव नहीं हो। ए, का बेटा? ए डोकरा मोर दिमाग टेंशन देवत हे। ले तो। ए बांटा दे देथन। हाँ, मोला बांटा दे दे, तुमन महतारी बेटा रहे रहो ना रे। मैं बांटा के लइक हों। कैसे उठा सकता हूँ गा? दाई वो, हाँ गा। ए डोकरा सन टूरी नहीं मिले। हाँ। माँ कसम मैं खोज के लाहूँ, अभी नगद वाले पैसा दे। ले ना, देखो नहीं तोर सपूती ला। तोला नगद वाले पैसा का मोला नगद वाले पैसा दे। ते जाहूँ का साथ खोजे बर का? हाँ, मैं लाहूँ। ले का होही बेटा, वो कस नहीं मिले ना, तोर सब बिल्कुल मिलेगा। हाँ। मजाक ले। एकरे सेती चढ़ा के रखे रे फटफटी। हाँ, पहले नाम ला मत धरता हूँ, हाँ। आओ। हाँ, बेटा। हाँ। वाह रे। गट्ठा गट्ठा पैसा। एकदम बम वाले लाहूँ। हाँ, बम वाला लाही, एकदम फुक फुक ले पड़ रही। एकदम वाले। ये। ते बिलाई बरोबर आड़ मत काटे कर, माँ कसम। मोला बिलाई बरोबर आड़ मत काटबे। नहीं वो। हाँ बेटा। डोकरा समझा दे, मैं मर्डर उडर कर दूंगा। हाँ, हाँ, हाँ। अरे मर्डर कर देबे मोर, त ये चूरी ल काकर बर पहिनही तोर दाई हरे? ममा बर। ममा बर कथे। बने कहाथे, बने कहाथे। हाँ, एकर ममा बर चूरी पहिनही। हैं? उसने कही। अरे, नहीं बने वो। भाई, कैसे का? नहीं बने गो। नहीं बने बेटा। मैं जात हों गऊ। ते जात हस रे? मैं जात हों। ले देखो। माँ कसम एकदम वाले लाहूँ। अइसे? अउ ते तुरंत मीटर ला उखड़वा दे। ए लाइन ला गोल कर दो। गोल करवा दे। वही लाबे तेकरे जोर में रही। एकदम वाले लाहूँ, एकदम। ले, इहाँ बने बने मिलत नइ हे दादा। ये कहाँ का दिखत हे गोबर चोता बजरंग पाट असन। ते हा कान खोद के बाई लाहूँ कहिथे। ले ना जान, मैं देखथों तोर बाई ला नहीं ले। ते देखते रही जाबे दादा। ले, मैं देखथों। हाँ बेटा, बने खोज के मैं जात हों। हाँ बेटा। दादा। हाँ, हाँ। दादा गो, आधा पादा। आधा पादा कथे ले तो वाह रे। बाबा! बाबा कथे बिया। अंटागढ़ के बस्तरिया बैगा बेटा। या, बइला या। बइला, हाँ। पोटला म बांध देबे, बइला कथे बिया। हाँ, तो सींग केते कर हे? अभी पीकी फूटा थे बेटा। हाँ, ना, ना। तेरे का है। फूंक झार करने वाला हूँ बेटा। अच्छा, फू। हाँ। बैगा। बैगा बेटा। अच्छा। बस्तरिया बैगा बेटा। ये का हे? एला के हे बेटा? हाँ, हाँ। एला हमन मंगलसूत्र बोलथन बेटा। एला रुद्रमाला बोलथन बेटा। ये रुद्रमाला हे। या, कइसे पेरा फुट्टू सही दिखत हे। पेरा फुट्टू कथे बिया। जड़ी बूटी हे बेटा। दवाई देथस? दवाई देथों बेटा। एकदम वाले। टाका वाले। अच्छा? हाँ? बेटा। बेटा। खसू गरहा के दवाई देथों बेटा। बेटा। खांसी खोखड़ी के दवाई देथों बेटा। बेटा। नाक कान फूटे के दवाई देथों बेटा। बेटा। डोकरा मन ला टूरी बनाए के दवाई देथों बेटा। डोकरी मन ला टूरी होवाए के लइका देथों बेटा। बेटा। हाँ, बेटा नहीं। त का कहूँ? कहिबे ते मोसा कहा रे। ओए। ओए। तेरे कहे का। दवाई। दवाई। वो वाले। चापन मोहनी के दवाई बेटा। चापन मोहनी। हाँ, बैठ बेटा। बेटा। एकदम फटाक ले। अच्छा। हाँ। कोन हे? ये हाँ। तोर मौसी हे बेटा। हाँ, बढ़िया हे। देखा। उलू, लू, लू, लू। ये झुमका झूला सट्ठी बढ़ी का। दुआई। ओला लंगा देवता बोलथन बेटा। दुआई। हाँ, दुआई बेटा। ए खवाए के? तो थोथना हे खवाए के। का? एला हमन मोहन माला बोलथन बेटा। हाँ, मोहन के माला। हाँ। काबर चोरा हस? साल में एक बार पूजा होथे बेटा। हाँ, हाँ, हाँ। भरे देवारी में होथे बेटा। हाँ, हाँ। घर पूजा होथे बेटा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, दवाई बेटा। हाँ, दुआई। कोई बात नहीं बेटा। कितनी मिस कर दे। दुआई। का हे? ए बेटा, हाँ। ए भभूत हे बेटा। हाँ, भूत। मोहनी मंत्र मार के बना हो बेटा। हाँ, हाँ, हाँ। एला खाथे बेटा। एला खाथे बेटा। ए? हाँ, हाँ। सुनत रह, ध्यान दे। हाँ, हाँ, हाँ। एला खाथे बेटा। एला खाथे। ते पसु म झपाथे बेटा। एला खाथे ते हा। पसु म झपाथे एला खाथे बेटा। ते हा। पसु म झपाथे। एला खाथे ते हा। तो अच्छा से। हाँ, समझ गए हो। बने बने फंसथे बेटा। एकदम बूम वाले। बूम वाले बेटा। हाँ। फूंक फूंक ले पड़ी फंस। ये का हे? एला हमन मंजन बोलथन बेटा। मंजन। हाँ। मंजन कसो, मंजन कसो। एला जड़ी बूटी बना हे बेटा। अच्छा। एला घसथे बेटा। हाँ, हाँ, हाँ। ते हा फंसथे रे। हाँ, हाँ, देखा। एला घसथे ते हा। फंसथे बेटा। एला घसथे ते हा। फंसथे बेटा। एला घसथे ते हा। ओही ला पूछत हों। बेटा। बेटा। तुंहर गाँव तरिया हे नहीं रे? हाँ, हाँ, बेटा, तरिया बड़े वाला। तरिया में जाना बेटा। हाँ। यहाँ पर चाकर वाले रे। अउ सुल्लू वाले में नहीं बने। तेरे उल्लू का हे। चाकर मनाना बेटा। चाकर वाले। वही यही बड़े बड़े टूरी मन बेटा। हाँ, हाँ। एला देख के खाही बेटा। हाँ, हाँ। ते झपही बेटा। अच्छा। अउ घसी ते फंसी बेटा। या, घसी ते फंसी। फंसी। खाही ते हा। झपही। हाँ, हाँ, हाँ। मैं निकलत हों। हैं? ओए। फोकट में नहीं जाबे बेटा। या, हाँ। बेटा हमर गाँव में आवस, वाह। पुरोनी कोनो ल नहीं दे हे। बेटा, हाँ। से मोहनी में मारे बेटा। हाँ। फोकट में नहीं लगे बेटा। फोकट में काम नहीं करे। बड़ा तपस्या करे बेटा। ये ला, ये ला, ये ला। बड़ा ईमानदार हे बुद्धू। या। कौन से? काय? अरे दुनिया ला मैं चुतिया बनाथों रे। हाँ, हाँ, हाँ। अउ ते मोला चुतिया बनावा। काय? पैसा। ए हो। या। कहाँ हे रे? हुई दे। अब ये काय रे बाबू? हाँ, हाँ, लटक के रहिथे। लटक के रहिथे। ये बेटा। या ला। या बेटा, या। या ला। चाकर वाले। तेरा मेरा काम सफल होगा बेटा। चाकर वाले। हाँ, हाथ लागे बेटा, खस एकदम बूम वाले ना। बूम वाले फंसी बेटा। हाँ, चाकर वाले। हाँ, हाँ, जा बेटा। आप मन निकलो। अरे सुन ना यार। अरे का हो गया? अरे चल ना कने बजरी। चाकर वाले मेकला। अरे चाकर वाले नहीं हो। ए हेलो। अरे का हो गए? वो चाकर वाले। ते कोन हे? चुप रहा ना। खौवा, वो चाकर वाले में। अरे चलो यार, हमन कोनो कर ना हवे, चलो। चलिए। ये कर नहा ना। ओ बजरंग दादा, चलो यार। अबे मन खाही, मैं जान डारे हूँ, पक्का है। हाय, कोनो मन जान धरो हो काला। दू तीन दिन हो गे दाऊ, मैं ईमान से मैं मंजन नहीं खा सको, मंजन दो होता है। हेलो जी। का रे जकड़ो? ए भाटो। सुना ना भाई। दे मंजन दे ना। गुड़ाखू तहूँ घसथस रे। हाँ, घसथँव। गिजिर गिजिर हँसती हो। हाँ। अउ ताड़का जैसे दिखती हो। अउ गुड़ाखू भी घसती हो रे। हाँ, हम घसथन। सुन ना मोर डहर। बता। ये तरिया ल देखे हस रे? हाँ, देखे। सीधा रस्ता जाबे। सीधा? हाँ, हाँ, अउ नीचे में उतरबे तो बड़े जन मिलही पथरा चाकर वाले। हाँ, हाँ। सुलवा ला मत बइठे भूल के, तो बीच तरिया में बोर दिही। उही पथरा कर रखे गुड़ाखू ला बड़े जन, लेकिन मोर जूठा हे भाई गुड़ाखू ह। हम घसबो। घसबे ना? हाँ। तो जल्दी जा। अउ टूरी वाला का मांगत रहे? मंजन। अउ का मांगत रहे? पैसा मांगत रहे, गुपचुप खाहूं कहिके। खौवा ले बर रे? हाँ। तोर बर धर के हाथ में खौवा तरिया पार में, अउ मोर बर एक ठन पौवा। चल जल्दी कर, चल, हाँ, जल्दी कर, चल। हाँ, हाँ। चाकर वाले पथरा, हैं? देख कबे चाकर वाला में। ए, ए, माँ कसम, माँ कसम मैं मार दूं, फटाफट दे दूं। रबारब तू। ओ छोड़। माँ कसम कोई कोई दे दूं मैं। दे दूं जीभ ला, मैं छिला दूं तो जीभ ला। छोड़ दे, छोड़ दे। पगली हो जाबे, पगली। जकही हो जाबे, जकही, ओला मरा दे, छोड़ दे। माँ कसम से, आई दे, ये दे। जुझुट्टी चावल खा दीजिए। एकरे बर मराए रहेन तइसे जानो मनो का दादा पैसा लागत हे तइसे। चावल खावत हे, बोझारी बोझत हे। रहना बाबू ल बताओ। दादा ल बताओ। बेटा, ये दारू के नशा नो हरे जकड़ो, जे एक दू घंटा रही, ये तो मोहनी के नशा हरे, सात समुंदर पार वाले। अब एकर सजा भुगत हे। होगे बतौना मोर मयारू, का जादू तैं ह डारे संगवारी। होगे बतौना मोर मयारू, का जादू तैं ह डारे संगवारी। का जादू तैं ह डारे संगवारी, का मोहनी तैं ह डारे संगवारी। का जादू तैं ह डारे संगवारी, का मोहनी तैं ह डारे संगवारी। होगे बतौना मोर मयारू, का जादू तैं ह डारे संगवारी। होगे बतौना मोर मयारू, का जादू तैं ह डारे संगवारी। ए मोर राजा, ए मोर धनी। माँ कसम से मैं कोई कोई दे दूं मैं। बजा दूं तोर बाजा। हाँ, छोड़, कइसे करथे ये हरे? माँ कसम से। छोड़, छोड़, कहत हँव। ठीक नहीं हस मोर राजा। हाँ, बजा दूँ बाजा। कैसे बजाबे? ओहो, हलच कान कटारी का रे? सुन ना जोड़ी। काय? ऐ मोला मोही डारे। सिरतोन में। मोला मोही डारे काया तोर बोली बचन मोला मोही डारे। ईमान से। मोला मोही डारे रानी तोरे बोली बचन मोला मोही डारे। ए, अइसे तू अभी देख डार में, मोही डारे, मोही डारे। तोरे बर जानो मानो पइसा का लाख लाहूँ ते में। आवत हस बड़ा हुसियार। ते काबर मोर बर भड़कथस राजा? नहीं, तोला मया करहूँ मया। रब, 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 रब दे दूँ मैं। सुन ना मोर जोड़ी। काय? माँ कसम मैं तोला देखत हूँ नहीं। हाँ। एकदम किच किच लागत हे यार। हे, कइसे लागही तोला? चल बता। हाँ। कैसी आ? आना। ऐ कहाँ चल दे तू? ओ, ये दे तो। आना। हाँ। ये दे। आय। अरे बाप रे, माँ कसम से एकदम लागिस हे रे। माहौल बने लागिस यार, एकदम अच्छा लागिस माहौल। गऊ। ईमान से। आ तो, आ तो। माँ कसम। हाँ। एकदम लागिस हे। एकदम अच्छा लागिस हे। हमू ल दे ना। काला? पूछने। या। या। ऐसे वाले। ए, तेती, ए डाहन ला, ते ए डाहन ला। सुन ना। हाँ। अंजोरी पाख ला नहीं, अंधियारी पाख में। तेला कथा। बता। एमे ज्यादा रसा भरा हे, मंदरस के। गऊ। हाँ। मन से। ईमान से। ओ काला करा का ताकत बेधित ते। तोला मजा नहीं आइस? हाँ। कइसे होगे? यहाँ दे करिया करिया असन बेधा गे, एती बर लहू फूटे असन लागिस ते, हाँ। या। ईमान से। ए झिपारी पाय खा रे। झिपारी अरे। रहर काड़ी गड़ी छोही। दौला, रापन नहीं खपर देते सुआ। बाद में छोलवाबो। बाद में छोलवाबो। हाँ, अउ सुन ना, अउ बाकी कइसे लागिस हे? मोला अच्छा लागिस हे। गऊ। अउ सुन ना। बता ना। गऊ किन महूँ ल ना। हाँ। महूँ ल तोर बर कुचु कुचु लागत हे। तो लेन बता ना तो। लागत तेला बताओ। हाँ, बताए, बताए। ईमान से। ईमान से। अउ सुन ना। हाँ। धीरे धीरे घर जाथन, का कहत रहे? जाबो। जाबो घर। चल ना तो। जाबो? हाँ, जाबो। अउ सुन, एकदम ना, हाँ। मोर भीतरी वाले बात ला बतात हों। बता, बता। बताओ। हाँ। गऊ किन। ईमान से। तोरे मया। तोरे मया पीरित हा रानी बड़ा जोर होगे वो। तोरे मया पीरित हा रानी बड़ा जोर होगे वो। गाँव हरिया गली खोर मा, गाँव हरिया गली खोर मा, जोर होगे वो। तोर मया, तोर मया पीरित हा रानी बड़ा जोर होगे वो। तोर मया पीरित हा रानी बड़ा जोर होगे वो। तोर मया पीरित हा रानी बड़ा जोर होगे वो। यहाँ ते, यहाँ ते, यहाँ ते। हाँ। हमर घर आगेन कथों त एक देर चिंगरी बुरबुट्टी खेलत हे। अतक जल्दी घर आगेन या? त गा। या। सुन ना। हाँ। ते इही कर खड़े रह। हाँ। मैं दाई ददा ल बुलात हों। तो दाई ददा। हाँ, हाँ। त हमला परघा के लगी। हाँ, ये समझे, माँ कसम भारी समझदार हते हैं। हम तो समझदार हन या। एडवांस में। ईमान से। ददा गो। दाई वो। हेलो। माँ कसम, एमन घर में रथे त का करत रथे त कोन जानी। दिन भर घुसुड़े घासड़ हरे। अबो, ओए। का बात टूरा सेखी मार के गे हे? मैं हा लाइट मन ल बुतावत हों, ये बाई लाहूं कहिके। एला कोन हा बाई दिही एला वो? हैं? हा, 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 हा करत हे। हम आ गया दादा। हाँ? हम आ गया। लागे? हम आ गया। लान डरेस रे। त गो। का बात करती हो दादा? का बात करती हो दादा? वाह। दाई वो। वाह। बेटा। डोकरा के संभाल के रखना। नहीं ते। पिड़ई बरोबर आड़ नहीं काटना चाहिए। ले बता। सावधान। सावधान दाई, सावधान। दादा 20 ग्राम। वाह। एकदम। मैं हा 20 ग्राम। हाँ। अब तोर दाई हा। ए, सावधान। हाँ, हाँ। हौ ना? परिचय सम्मेलन में जरा भी गड़बड़ी नहीं होना। अइसे? परिचय सम्मेलन में जरा भी गड़बड़ी नहीं होना। ते लान डरेस रे? हाँ। ले तो देखथंव मैं। ए हो। दीदी हो जा। ईमान से। माँ कसम। हाँ। इधर देखो। हाँ। ये इधर जो देख रहे हो, हाँ। लंबा झिपारी वाला, हाँ। हाँ, कोकड़ी कोकड़ी वाला, हाँ। वो मोटा मोटा सा, हाँ। हाँ, वो हमारा दादाजी है। हाँ। व्यवहार बना ले, व्यवहार। व्यवहार बना ले। हाँ, व्यवहार बना ले। पाँव परत हँव बड़े दाई। पाँव परत हँव बड़े दाई। मैं ह एकर बड़े दाई हरों। करम फाट गे मोर ददा हो। ओ हो हो हो। आज तक समंती है दादा। है के पौहा ला हे गा? डीड़ी हो। अब क्या घामा डीड़ी डीड़ी करवा सकतिया? ये अभी परिचय सम्मेलन। सुन ना, हाँ। ये जो इधर दिख रही है, हाँ। ये करिया भाटा कलर में लुगरा वाली, हाँ, हाँ। वो मेरे दूदू दाई है। दूदू दाई? सग्गे वाला दूदू दाई। हाँ। और उसका भी व्यवहार बना लो, व्यवहार। ओकर तो कहीं नहीं दिखत ही है। आय? कहीं नहीं दिखत तो पागे है। वो ऐसे मछरी टमरे सही टमरबे हेवे भीतरी में। इधर हेवे। हाँ। पाँव परत हँव बड़े दादा। बड़े दादा, ये है एकर बड़े दादा हरे। क्या बात है? अउ मैं एकर बड़े दाई हरों। है। कस रे? ओए। ये कोन हे रे? ये कोन हे कथों? समझ नहीं आथे ना। मैं कहाँ समझ आथे रे? मैं घर ले कहि के रहेंव दादा। का कहे रहे? ते देखते रहि जाबे कहिके। अच्छा। देखते हस ना। त इही ल ते बाई बना के लात रे। समझ नहीं आथे। कहाँ के बजरंग पाठ ला हमर घर में लान रे। एक तो ले देख तोला संभालत रहेन। अउ तोर तन में एक झन अउ अइसने होगे। हाँ, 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 तोला ओतको पान नहीं मिलिस। बड़ा बतात हस ते। का बताओं रे? 5-5 साल होगे खोजत खोजत, हमर आत्मा कलप गे, तोला ओतको पान नहीं मिलिस। वाह। ए डोकरी, ओला कहाँ लास, ओला निकाल रे इहाँ ले, इहाँ जरूरत नहीं है। नहीं है, जरूरत नहीं है। नहीं है। आहा। दादा गो। काय? ए, सुन ना, सुन ना। माँ कसम से घर में नहीं राखों कहत हे, एकदम डायरेक्ट बात कर दादा गो। काय रे? मैं चेता दे रहा हूँ, नहीं राखस। एला जइसने लाहस, हाँ। वइसने लेग के ढील के आ। हम दोनों मिलके तरिया पार में अलग से झाला बनाएंगे। वाह रे झाला बनइया। चल। अब वो डोकरी, अब मान ले नहीं राखों कहत हो, त तरिया पार में जाके झाला बना के रहिबोन कथे। अरे गांव वाले मन देखही त का कही, एक झन फलाना के बेटा है, अरे कइसनो करके लड़की कोन दिन लानी डरिस, त वह तरिया पार में निकाल दे के, अउ सबसे बड़े बेइज्जती हे वो। जमही त नहीं जमही तेला बता। अरे बुद्धू। ओए। अरे यार बेटा, अरे जनम ला दे तोर करम ला नहीं दे, तोर भाग में अइसने, मैं का करूं? आ, आ, आ। दादा पट गे, वाह। दादा पट गे। दादा पट गे। दादा पट गे। अउ देख, ए दाई वो, ए तोर बोहल ले, अउ नौहा खरा। हाँ, अउ पोहना धर के लिख लिख दिखत बड़े बड़े पोह देबे। चल तो, चल तो, दादा गो। काय रे? ए तो बढ़िया लागिस घर हा का, गदबद गदबद माँ कसम। कइसे रे? हाँ। मैं तोला पूछथों, ए हरे, हाँ। इही तुंहर इहाँ के हरे रे? हाव, हाव। त एकरे सन बर बिहाव होई रही जाबे रे? दादा, माँ कसम एक तो ले देख मिले हे गो। अइसे ना, हाँ। मोला का करे बर हे बेटा? हाँ, हाँ। भाई चलाना तोला हे, ओला भीतरी डहर लेगवा, हाँ, अउ तहूँ बने नहा खोर के बने नवा कपड़ा पहिन। अउ दादा गो, काय? मैं एकदम वाले पहिनहूँ। हाँ, हाँ। हाँ, हाँ। हीरो वाले रे। बेल बॉटम वाले। अइसे ना? अमिताभ बच्चन वाले। हाँ, हाँ। हाँ। चल बेटा, घर चल, चल। जय बोला देन दादा। हैं? जावत हन कि प्रेम से बोलो शंकर भगवान की। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।